पहले ये मन ला पियन दे, तहन तुम्हार बर लेके आहूँ। अनबे? हाँ, मोरो बर अनबे। अरे आनहूँ केहेंव ना। लइका मन बर घलो आन देबे जान जी, एक साथ पीबो तहन। अरे, ले न तुमन पहली पियो ना। चलो, एक, दो, तीन, चार, पाँच, छः। हाँ, ले बता, काबर सब्बो झन ला चिल्ला चिल्ला के बलाए हस? अरे कुछु नहीं गा, काली होली खेले बर नहीं आ सके रहेंव, त ओकर नाम से आए हंव आज। या, त होली सिरा गे जी, अउ आज का खेलबे? अरे आज बासी तिहार नहीं होथे, बासी तिहार मनाएंगे आज। अई, अउ बासी तिहार मनाए बर बांचेच हे? अरे, मन ला बहाना चाहिए। काय बासी तिहार बांचे हे कथस गा? होली के दिन आही केहेंव, एको चेपटी धर के। होली के दिन तो मैं कति करा रहेंव, मोला खुद पता नहीं हे वो। ये तो बबलू घर के मुहाटी में परे रहिसे दिन भर। कैसे, ज्यादा पी डारे रहे का? ये तो फुल पिए रहिसे बाबू, होश नहीं रहिसे। हमन घर जा कका अइसे कहेन त, मैं घर में सुते हंव रे अइसे किहिस। अई, अतेक काबर पीथस? अरे मैं कहाँ पिए रहेंव भाई? एकनी पिए रहे, टुरा मन झूठ कहत हे। मैं तो घर में सुते रहेंव का। घर में सुते रहेंव कथस, अउ टुरा मन कैसे कहत हे? अरे वो सब ला छोड़, काय धर के घूमत हस तैं ह? कुछ नहीं होय गा, अउ सरपंच ह जूस बांटे बर किहिस हे सबो झन ला। जूस? हमन ल दे ना। हाँ, हमन ला पहली दे। अबे, बड़े मन ला पहली दे बर किहिस हे। अई, दे दे न बाबू, लइका मन ला। लइका मन वोट थोड़ी डालथे, जे वोट डालथे तेला पियाना हे। मैं तो डाले हंव। महूँ डाले हंव। तुमन ला शरम नहीं लागे रे, वोट डाले हन कथो। ये कहे ला घोर घुरा के लाने हे कस लागथे। एला कोन कहाँ सरपंच दिही? माँ कसम गा सरपंच ह भेजे हे। हमन ला दे ना। दे दे गा एक एक कन। जे वोट डालही तेला पहली देबे किहिस हे भाई। ले, दे लान, काय जूस हरे? अरे कहीं जूस रहय, जूस हरे ना। ले, दे आन। हाँ, ये लो भाई। हमन ल दे ना। पहले ये मन ला पियन दे, तहन तुम्हार बर लेके आहूँ। अनबे? हाँ, मोरो बर अनबे। अरे आनहूँ केहेंव ना। लइका मन बर घलो आन देबे जान जी, एक साथ पीबो तहन। अरे, ले न तुमन पहली पियो ना। चलो, एक, दो, तीन, चार, पाँच, छः। ये होइस भाई बात। बने लागिस रे, एको कन अउ होही त दे। एक एक गिलास देबे किहिस हे डोकरी, अउ नहीं हे। ले भाई के जात हंव, टाटा, बाय बाय। बाबू, हमला त नहीं दिस, भाग गे। हाँ मामा, हमर मन बर मंगा ना। बाबू, हगरू काय कहत हे का? मामा, हमर मन बर मंगा दे ना। बाबू, ए बाबू, कैसे कुछ नहीं कहस गा? मैं कौन हूँ? मैं कलेक्टर हूँ। मुझे बाबू किसने कहा? मैं बाबू नहीं हूँ, मैं कलेक्टर हूँ। भैया, मामा ह उसने काबर कहत हे? ए साले कका ह जूस में भांग पिया हे। का? बने होइस भैया, हमन नहीं पियन ता। कलेक्टर का काम जानते हो? हैं? कलेक्टर का काम जानते हो? कितना काम रहता है? मैं कलेक्टर हूँ। ये तो कलेक्टर बन गे। मामी, ए मामी। मामी? कौन मामी? मैं मामी नहीं, मैं सामी हूँ, सामी, बलम सामी। दाई ला घला चढ़ गे। ए डोकरी दाई काय बने हे? डोकरी दाई, ए डोकरी दाई। किसने मुझे डोकरी कहा? किसने? मैं तो 16 बरस की जवान कन्या हूँ। मैं 16 बरस की, तू 17 बरस का। ए 16 साल के हे, त मैं हा? अबे ओकर हिसाब से ते जनम नहीं होय हस। बाबू, ए बाबू। कौन बाबू बाबू बोलता है कलेक्टर को? दिखाई नहीं देता क्या? भैया, एकर मन के नशा कैसे उतरही? अरे भांग हरे, कुटकुट ले मिला हे कस लागथे। देख ना, भगवान हे, वैसने के वैसने खड़े हे। भैया, जा ना वो दर्पण ला देखा, दर्पण ला देखा के अपन आप ला चिन्ही ता। हाँ, रुक जा। बाबू, बाबू गा, एमा देख ते कोन अस तेन ला। अरे फिर किसने मुझे बाबू कहा? मैं कलेक्टर हूँ, कलेक्टर। देखो, कितना हैंडसम दिख रहा हूँ मैं। बाबू, देख ना, ये दर्पण में ते हस। मैं हूँ? ये कहाँ मैं हूँ? ये तो छत्तीसगढ़ का कलेक्टर है। बने आँखी ला उघार के देख, तिही हरस। अरे हम कलेक्टर हैं, ऐसे आलतू फालतू चीजों को नहीं देखते। भैया, मामी ला देखा ना, मामी ला। अरे किसकी हिम्मत जिसने मुझे मामी कहा? मैं मामी नहीं, मैं सामी हूँ। रुक जा, देखाथों कोन अस तेन ला। दाई, एमा देख, कोन अस तेन ला। ओह, इतनी सुंदर तस्वीर! ये तस्वीर कहाँ से लाया बेटा? मैं पागल हो जाहूँ, ये तस्वीर कहीं से नहीं लाने हों। अब ये तस्वीर नहीं होय, तोर फोटो ए दाई। इतनी सुंदर तस्वीर को कौन देख रहा था बेटा? भैया, ओला कम से कम अतका तो याद हे कि ते ओकर बेटा अस। अरे बने देख ना, वो तस्वीर नहीं होय, तिही हरस। ओ my God, इतनी सुंदर तस्वीर! इस तस्वीर को कौन देख रहा था बेटा? ये तस्वीर किसके पास था? ए बाबू करा रहिसे। बाबू? कौन बाबू? अरे मेरे को कौन बाबू बोला? मैं कलेक्टर हूँ, कलेक्टर। बाबू, ओ बाबू, डैडी, पापा। सोना बाबू या बाबू सोना? अरे सोना चांदी कुछु नहीं मोर महतारी। बाबू करा रहिसे। अच्छा, मतलब तेरा डैडी दूसरा शादी करना चाहता है। ये 16 साल की कन्या यहाँ खड़ी है और कौन दूसरी शादी करना चाहता है? बैसाखू भैया, ये डोकरी घलो जवान होत हे। डोकरी किसको बोला, स्टूपिड? ये फोटो नहीं होय दाई, ये तिही हरस। अच्छा, तो ये तस्वीर तेरी डैडी के पास था, मतलब वो दूसरी शादी करना चाहता है। हे भगवान, ए, कहाँ जाओं, का करों? ये साले काय भांग वांग पिया के तमाशा कर दिस। अरे, तुम कलेक्टर के दफ्तर में हो और कहाँ जाओगे? कलेक्टर के पास आओ। ए, ते होश में आ जा, तहन बताहूँ, कलेक्टर अस कि कंडक्टर अस तेला। मेरी जिंदगी बर्बाद करके तुम्हारा मन नहीं भरा, तुम दूसरी शादी करना चाहते हो? इस जवान कन्या के रहते कौन दूसरी शादी करना चाहता है? अरे डोकरी, कोई दूसरी शादी नहीं करत हे। उसे कलेक्टर के पास लेके आओ। जा तो हगरू, टुल्लू पंप के पाइप ला लान, ए मन ला नहाथन। ए बुढ़िया, देख तेरे बेटे को, मेरे जैसे सुंदर कन्या रहते वो दूसरी शादी करना चाहता है, उसका तस्वीर लेके घूम रहा है बेवकूफ। मैं कलेक्टर हूँ, मैं जो चाहे वो कर सकता हूँ। अरे, होश में आ, होश में। का का कहाथस, समझ में आथे? ये मेरे साथ क्या हो गया? ये दूसरी शादी करना चाहता है। What are you crying बेटी? क्यों रो रही हो? दिखाओ, वो कलमुहा किसकी तस्वीर लेके घूम रहा है? अरे वो काकरो तस्वीर नहीं होय डोकरी, वो दर्पण है, दर्पण, अपने ला देखत हे। Don't cry बेटी, दिखाओ मुझे तस्वीर को। तुम्हारा बेटा दूसरी शादी करना चाहता है। मैं बर्बाद हो गई। मैं कलेक्टर हूँ, सबको आबाद करता हूँ, किसी को बर्बाद नहीं करता। अच्छा सिला दिया तूने मेरे प्यार का, यार नहीं लूट लिया घर यार का। भैया, मामी ल घलो गाना गाए बर आथे। अबे, तोर गाना वाना उतार, ये मन के नशा कैसे उतरही? मैं बोल रही हूँ ना, मेरे को दिखाओ, वो किससे शादी करना चाहता है। ये देखो, जरा मुझे भी तो दिखाओ, वो किस कलमुही को शादी करके लाना चाहता है। ये लो देखो। दिखाओ जरा, मैं भी तो देखूं कौन है वो कलमुही। अच्छा, ये है, इसके लिए तू रो रही है। अरे हम कलेक्टर हैं, हमारे रहते कौन रो रही है? मुझे इतना दुख पड़ा है और तुम हंस रही हो। अरे बिहा करके लाता है तो लाने दे, ये तो डोकरी है, कुछ दिन में मर जाएगी।